नी सको। जणो राजा गोम में हाको करायो। अरे। कि एड़ो कोई है, अण घोड़े माथे सवारी करन बतावे। बतावे। उणने राज खजाने रे मों मूंडे रे मोंगियो इनाम दों। अरे। इनाम लावण ने कुण नी जावे? खमा। मारे जेड़ा, हनुमान जी जेड़ा कई बोयो खोसता गया, जाणे मारे इनाम लेन आओ। अरे। मेळो लागो। लागो। जेड़े कोई चौधरी साहब बड़ थेलो लियोड़ा जावे। अरे। राजा रे रावळे थके भीड़ देखी, मेळो देखियो। खमा। चौधरी आपरो बड़ थेलो रोक। अरे। गया राजा कने के राजा साहब, एड़ी काणी भीड़ है? अरे। राजा कह रे, इण घोड़े माथे कोई सवारी करन बतावे, उणने मूंडे रे मोंगियो दों इनाम। इनाम। तो चौधरी कियो, मारे आंखों देखते एक सवार साड़ो देखो। साड़ो। राजा कह रे, बेटरिया बाप भी एक रो ढिगलो करा दियो, भळे क्यों मरावे? अरे। एक तो मारे कहणे हूँ साड़ो। साड़ो। चौधरी कहणे हूँ एक सवार ने भळे चाढ़ियो। अरे। पण घोड़े री तो भाई आदत। खमा। घोड़ो धकले पगों होयो अधर। अधर। सवार ने पटक खत्म करने के बाद जान ऊभो रियो। अरे। चौधरी कियो, राजा साहब, मेरे समझ में आई री बात। अरे। ई घोड़े ने मेरे घरे ले जाऊं। ले जाऊं। 7 दिन मारे घरे राखूं। अरे। अने हातवें दिन थाने सवारी करने बताऊं। राजा कह रे, चौधरी बेली तू 7 दिन कोनी। अरे। भले 7 महीना राखजे। राखजे। पण मने तो इण घोड़े माथे सवारी करन बतावणो। बतावणी। चौधरी साहब घोड़े ने लेन गया घरे। घरे। अपणे गायों रे, भैंसों रे बाड़ा ठायोड़ा होवे। अरे। उणे मों ले जान घोड़े ने रोकियो। रोकियो। चौधरी ने पतो मालूम हो। अरे। कि घोड़े री आदत खराब है। अरे। पण चौधरी देखियो, आपे सड़न तुमार करो। करो। चौधरी घोड़े रे माथे चढ़ियो, ज्यों घोड़ो धकले पगों होन ढूको अधर। अरे। चौधरी फड़ाक कूद न होमे जान ऊभो रियो। अरे। कि बेटो माथे आवे ने खत्म कर दे। खमा। चौधरी के, ओ, मेरे समझ में आई री बात। अरे। ई घोड़े के कोई उलाळ पड़ियोड़ो। अरे। बड़ थेलो उलाळ वे ने। खमा। ज्यों इण घोड़े रे कोई उलाळ पड़ियोड़ो। बड़ थेलो तो उलाळ वे जणो जुआं रे माथे भार दो जणो दराळ हो जावे, ठीक हो जावे। अरे। पण घोड़े